हे मालिक भाई, सबका भला करिए दाता। माँ। हाँ बेटा। बैठी है? मैं तो बैठी हूँ, तू कित हांड आया? कित्ते ना माँ, उड़े दिहाड़ी पर नहीं जा, उड़े हिसाब करण गया था। अच्छा, कर दिया? हाँ, कर दिया, 2-1 हजार रुपये दिए ही बस उसने। चलो बेटा, दे देगा अलग अलग, ना भी हो, हैं? हाँ, वो नू कहा था, बोले, आए ना खार के रुपये। बोला, फिर दे, बोले, शांति कर दूंगा, मैं कहा था। यार, फिर बेटा, 2000 तू लिया है, मेरी पिलसण मिल गई तो 5000 मिली सही कर। हाँ। चल जाएगा अपना गुजारा माँ बेटा का। मैं न्यू कहूँ थी बेटा, देख, इब सामण आ रहा सै, और सारे अपनी अपनी बेटियां की कोथली सिद्धियां की तैयारी करण लाग रही सैं। जी तो मेरा भी करे सै, अपना तो बेटी है ना दी राम ने। हाँ, इब तो 15 दिन रह रही सामण आन के भी। बेटा, रह तो रही सैं, अपना तो छोरी हो, जापे धापे, बार त्योहार, हैं, और कदे भाई गेली बतलाण आ ज्या, कदे मेरे गेली आ ज्या, कुआरी देली ना रह, छोरी ना हो सो घर तो कुआरी देली रह ज्या है। और माँ, और मैं भी है ना, सारी हाण देखे जाऊँ, मेरे सारे यार दोस्त अपनी बाहणा गेली इसी ढाल बतलावेंगे, इतनी प्यार से बतलावेंगे, ठीक है? और मैं उनका न देखे जाऊँ, फिर मैं उठ के आ जाया करूँ, उड़े तो जी दुखी हो जाए। और बेटा, और तो और, या रक्षाबंधन आओ सै, हांड बिरानी छोरियां पे किसे किसे पे हांडा पोंची बंधवांदे, और अपनी हो, कोई रुस्से, कोई माने, हैं? टेम पे पोंची बांधण आवे, भैया दूज पै आवे, के करां भाई, के मांगी मिले। वो मेरे काका वाली छोरी आया करे नैना। हैं? देख ले कितने राजी हो जावां रक्षाबंधन को जब वो आवे। यार, उस छोरी का मन भी सा बेचारी का, बस शुरू तो आड़े ही खेल्या करदी, आड़े रहा करदी। पर वो थोड़ा टिंगर तो कोनी काम का से। ए माँ, कि उसका थोड़ा पैसा का घमंड हो रहा है। हाँ रे बेटा, पीसा हो तो के भाण भाई ना छोड़ दे। माँ, ये वही बात है, या माया इसी चीज हो है, सबके हम भुला दे। नो के तो सै कोनी, अक्षय का पांच चार बाहण सै, एक बाहण सै, वो उसने भी ना अपनावे। हैं, सारी हाण दुधकारे दी जा रही सी ये बहू सै। दोनों में तो एक समझदार हो तो भी बालक का जी करान। हाँ, वा भी फोन भी करके कोनी देखा कोई भी। के करे बेटा, इब न्यू बता, भाभी राजी बोल रहे हैं तो ये पाँ पड़या करें, माँ बाप सै कोनी, किसके सहारे बेटी आओ भाई घर में, और किसका धोरे बतलावे, हैं? और भाई तो सौ सुख दुख की बतला कर भाण का गेली, बेबे बता तने क्या की दिक्कत सै, के ना सै, चाहे देन लेन ना हो। और मैं तो न्यू कहूँ था, इब सामण आ जाएगा, मैं तो न्यू सोच रहा था, मैं खाली अक्षय ना जाओगा तो मैं बेबे की कोथली देने की सोच रहा था। बेटा, बहुत अच्छी सोच सै तेरी, यो तो धर्म का काम सै। अरे बिना माँ बापा की बेटी ना तो किसी ने वो 10 रुपये दे दे तो भी राजी हो जा छोरी। माँ, पर बात यह भी तो है, जो उन्हें बेरा लग गया ना, तने बेरा है, फिर वो सिर चढ़ बोल लेंगे। बेटा, वा तो जिब की जिब देखी जाएगी। अर अक्षय तो मैं बात भी कर दूंगी, जो घणा बोलेगा तो भड़का दूंगी, वो तो बड़न कोन दी। अर आगे भी तो छोरी की कोई मान मर्यादा, कोई रिश्तेदारी, कुणबा परिवार, देवर जेठ भाई, ताए पिता ताने देंदी होंगी। मेरे धोरे आया था, कई दिन पहले फोन आया था, महीना डेढ़ महीना हो गया होगा। बोला, "अरे भाई," बोला, "के करे है?" मैं भी, "मैं तो क्यों मना करता, तू सुना, आज क्यूकर याद करी?" बोला, "एक बार ताई तो बात करवा दे मेरी।" मैं भी, "ताई, मैं तो काम पर जा रहा।" बोला, "एक बार जाके ताई तो बात करवाइए, फिर मेरी याद ना रही माँ।" और वो न्यू भी कहती, बोला, "अक्षय के फोन स्विच ऑफ आ।" वो जान बूझ के करें सै। बेटा, कोई ना, मेरी बात करवा दिए फोन पे, हैं, मैं नैना तो बतला लूंगी और मैं कह दूंगी, बेटी, चिंता ना करे, आगे तो सारे के घर ही बात है माँ, उसके के क्या का तोड़ा है, हैं? साडा घर में ब्याह रखी है, पर वा ही बात है, मान मर्यादा भी किमे हो है। सासू के चाहे किसी ये भी हो, कितना ही रुपया हो, पर पीहर की ओर तै जो रीति रिवाज हो ना, उन्हें तो सब मानना है। अरे बेटा, के घाटा हो सै, जो 2-4 हजार का दिया भी जाता छोरी ने, उसका मान रह जा, मन में खुशी और सौ आशीर्वाद दे बेबे। ये माँ चाहे देगा किमे भी ना हो, पर त्योहार के टाइम अगली के बारणे चले जाओ, ताकि पड़ोसिया के तो न्यू हो जाए, भाई इसका भाई आया था। भाई, बेटी का तो ऐसा होया करे, जब कुत्ता भी दिख जा ना गाम का, तो भी खुशी होया करे सै। लेन देन का भूखा कौन हो सै, किसके काम चल रहा है? मेरा चाचा तो कोन्या था ऐसा, यो बेरा ना कित हो गया। मेरा चाचा तो इतना शरीफ आदमी था, को पड़ोसिया की छोरी भी जाती ने, उसने भी कदे बिना मान नहीं जान दिया करता। बेटा, न्यू सै इसका काम धंधा बड़ा चोखा जच गया, बस वो घमंड इसने मार रिया सै। और एक दिन ऐसा होगा, भाण की जरूरत जरूर पड़ेगी। और फिर काम धंधा जम गया तो काम धंधा भी तो चाचा ने जमाया होगा इसका। जब चाचा इसने पढ़ांदा लिखांदा नहीं तो काम धंधा कड़े ते करदा ही। बात है माँ। था तो यो मजदूरी करण जोगा। हैं, म्हारे टाइम ते बाबू, अगर जो म्हारे सिर पे बाबू का हाथ होता, तो आज हम भी किते कामयाब होते। म्हारे ही बेटा, तेरा बाबू भी, तेरी माँ भी, भगवान राखै उड़ै रहणा पड़ै सै। अरे ही कमी। माँ, और फिर मन्ने तो काम का भी तोड़ा कोन्या, अपने तड़के जाऊं, सांझ नै आऊं, 600 रुपये ले आऊं, अपने घर रोटी खर्चा चाल रहा है। अब तो इसे में खुश सां। हाँ, घणा घमंड करणा भी अच्छी बात है, घणा रुपया हो जा ना आदमी का घमंड हो भी जा है। बेटा, घमंड के काम का सै वो, हैं? अरे अपणे रिश्ते नै भूल जा, तो वो के काम का इंसान होया? वो तो किम्मे काम का कोनी, लिपण का न पोतण का। ठीक सै माँ, ज्यूकर करणा है ना, उसने कर लेगा। बाकी मैं करूंगा नैना बेबे तै शाम नै करूंगा फोन। मैंने करया था उसका एक दो बार, पर मिलता कोन्या उसका। क्यों, कभी इसा ही फोन है, इसमें रेंज ना रहती मेरे आले में। ले माँ, रोटी बणा दी सूं, इब तो रोटी बणा दे माँ रोटी, मैं रोटी खाऊंगा और फिर काम पर जाऊंगा। माँ, इब तो उसका हिसाब करने जा रहा था। आज तो बल्कि मैं लेट हो गया, वो कहवै तो होगा, पर मैंने कर दिया था उधर फोन कि मैं लेट हो फिर टिप्पण बांध दियो, खा के जागा। ना, मैं आड़े खा जाऊंगा मैं दो रोटी। ठीक सै। दोपहर नै आड़े आ जाऊं, आज तो आड़े लोवे खार बणागे। ठीक सै तो बेटा। हाँ, ठीक सै, तू बणा ले, मैं हाथ मुंह धो आऊंगा। धो आ। देख, कितनी दया सै मेरे बेटे के मन में। देख, कोई ना, धर्म का काम सै। भाई, राम राम। राम राम। मैंने करता रहता। किते ना, मैं तो आज काम पर कोनी गया, छुट्टी कर रखी थी। मैंने कहा था, उसका बेबे का फोन आया था नैना का, तो फोन ना ठाते। तो क्या हो गया फिर, फोन ना ठाया तो फिर तेरे तै बता दी उसने या बात? बताई कोनी, वा न्यू कहती भाई, कई दिन हो गए मैंने फोन मिलाते नै। तो फोन अब के बात करे, आ जा जब राजी खुशी हो जाए बस, और के। भाई, सारी हाण ये बात ना करे, आ जा राजी खुशी हो जाए, तन्ने बेरा है त्योहार का। के बतलाऊं उस तै मैं? भाई, त्योहार का टाइम आ रहा है, वा भी क्या खातर फोन करती होगी। मैं तो न्यू कहूँ भाई, फोन ठा लिया करो बेबे के। मेरे धोरै आया था, मैं आया भी था, ना भाभी थी ना तू था। कोई नहीं, के बार आऊंगा तो मैं कह दूंगा उस तै। हाँ। कि आफत पड़ रही है, जो तेरे धोरै फोन करे उसने। मेरे धोरै तो क्या है भाई, बस वो कर लिया था, मैं भी भाई हूँ उसका। अरे तो बात ठीक सै, तो न्यू कहे है ना कि फोन कोनी ठावे, तो किमे काम था के उसने मेरे तै? भाई, काम होगा जब करया होगा उसने मेरे धोरै फोन। तो तेरे तै बताई कोनी के काम है? ना, मेरे तै न्यू ना बताई के काम है, न्यू कहती एक बार भाई अक्षय तै बात करवाइए। फोन पर ना बात करणा घणी बढ़िया बात ना होती, ठीक है? और मैं तो पहले भी आया था, कौन सी बात कर रहा था पहले? भाई ठीक है, मैं तो न्यू कहूँ था एक बार कर लिए बेबे धोरै फोन। ठीक सै, घणा स्याणा ना बणा, अपना आप देख लूंगा मैं। बढ़िया तो फोन करा था, न्यू बोलो ना। कित है? आऊं सूं, जमा ए तावळ लाग जा है। हाँ, बोलो। के बोलूं? वो प्रवीण मिला था। फिर के बोल्या? मैं घर तै बाहर लिकड़ा जब आ गया। बोल्या, "बेबे का फोन कोनी ठावै तू, वा फोन करण लाग रही।" न्यू कह म्हारी मर्जी है, ठावां ना ठावां, तू क्यों फालतू बोलण लाग रहा है? ना, उसको तो मैंने कह दी, पर उसने देखना है, कड़ै फोन मिलाया है, नहीं तो ठुआ देगा फोन। आधा गाम के नंबर लेके जा रही है, ठीक सै। इतनी तो बात म्हारे धोरै करया करती, पड़ोसियां धोरै करण लागी। जमा छाती फूक के धर राखी सै, कद्दे फोन ठा ले। ये फोन ठा के करां भी के, 1 घंटा ताईं तो वा फोन ना अरे मैं बताऊं, लोभ में फोन करती होगी, किमे न किमे काम होगा ना, उसने के मतलब है, कोई मर जाओ, कोई जी जाओ, फिर उस बात में। रींड में फोन करया करे वा, न्यू कोनी करे कद्दे भी। बात तो या है ना, जब मैं ठांदा कोनी। जद मैं ना ठाऊं, ठांदे ही 70 डिमांड धरण लाग जाएगी। करती होगी लोभ कि और आ जाऊंगी, हाँ। 5-7 दिन रुक जाऊंगी, हाँ। मैं तिल तागे देंगे। ये सांग उसके हर बार के। मुश्किल आता पांडा छुटवाया ब्याह करवा के। इब वा फेर आड़ै आण की सोचे जा। अरे इब ना, हामी ना भर लियो। मैं पागल हूँ? क्यों, आया पाछे आराम तै 10-15 हजार का जुगड़ा चास के जागी। हर बार काम नहीं। तो और पड़ोस में फिर कह कह करेंगे कि मैं ना देवे, इससे बढ़िया बुलाण की टाल कर देंगे। और ये स्वादू आगे देख, स्वादू पहुंचा है, मन्ने बताण आया है, इसा बात करनी खुद कर ले रे। बोले, "बेबे का फोन आया था।" सारी बात तो करी होंगी, मजे लेण खातर पूछता होगा। और क्या अतरा उताड़ो? न्यू कोनी आवे कदे भी। और मैं न्यू कह रही थी, कई दिन हो गए, चलो बाजार में चलना। तो चाल पड़, तन्ने कौन नाटे है? नाटे तो कोनी, फिर अपना टाइम भी तो इसा है, पहला बूझूं, आज फ्री हो तो चाल। तेरे तै कदे नाट्या हूँ? नाटे कोनी, फिर मैं सोच, मैं बिजी ज्यादा रहूं ना अब। तो तेरे तै कदे नाट्या हूँ जब तो कह सके तू ये बात है, चाल चलना कि चलना है। कोनी नाट्या, चलो ठीक सै। पर न्यू बताओ, आज सब्जी क्या की बनाऊं? अच्छा, इब तन्ने बेरा कोनी मेरी पसंद के है, के नहीं। फिर भी आज किमे अलग बता दो, सारी हाण फिर वे। रोज का काम है, आज सब्जी क्या की बनाऊं, आज क्या की बनाऊं, फिर आखिरी में वे बना दे जो मन्ने खानी भी नहीं। जब भाई तो पूछण लाग रही हूँ, एक बार आप आपकी डिमांड बताओ, आखिर बनानी तो मन्ने मेरी मर्जी की है। मैं भी इतना पागल कोनी, के फायदा डिमांड बता के, करनी तन्ने अपने मन की मर्जी। ना, आज मजाक कोनी करण लाग री, सच में ही बता दो, के खाओगे? जो तू बनाओगी ना, वो ही खा लूंगा राजी होके। और सारी बात तू छोड़, जल्दी किमे बना ले, फिर चालांगे, शॉपिंग करा ल्याऊं तन्ने। ठीक सै, तो करूँ मैं तैयारी। अरे प्रवीण। हाँ भाई। खेत खात का के ढंग भाई? भाई, खेत को कति बढ़िया ढंग सै, वाही बात है भाई, अपना तो तन्ने बेरा है, 2 बीघे हैं भाई अपने तो। यार, गर्मी चाले पाड़ रही है जमा। गर्मी की तो के बतावां भाई, आराम कोन्या, इब काल दिखा धानां ने कोन्या होण दे लोगां के ने। धान होण कोन दे री, इतनी कर पे बस बरसा कोन रखी, एसी कूलर लगवा ले। भाई, कड़े हम तो पंखे में सोणी आदमी सां, कड़े एसी कूलर आवें थे। पंखे भी लाइट आ जा चाल पड़े, ना तो मैं भी हाथ ते बीजने के लिए बाल हाकनी पड़े। भाई, हमें बेबे की कोथली की तैयारी करनी है, तो थोड़ा बहुत बता दे के के सामान जाया करे। तन्ने बेरा है, माँ बाप सर बात कोनी, काका काकी अर किसे एक बोल चाली करे मेरी गेल्यां, तो एक बेबे बेबे है, तो थोड़ा बता दे तो अंदाजा सा लाग जा कितना के बजट लागेगा। भाई, तन्ने बेरा है, बाण तो मेरे भी कोन्या, पर न्यू है भाई, वो हमारे मेरे चाचा वाली छोरी है नैना, मेरी माँ वा आ जा जब उसकी पक्षी वाली बेबे। हाँ, हाँ, उसकी ले आ दे ही करया करे। भाई, मन्ने तो इतना ही बेरा है, एक सूट तो बेबे का कर दिए, एक करे दो करे जिस तरह भी हो तो एक सूट की सासू का कर दिए। अरे भाई, किमे पतासे पतूसे घेवर घेवर ले जिए, यो यो है, जितना तेरा ब्योंत हो उतना ले जिए भाई। ब्योंत का तो भाई बेरा ही है तन्ने प्रवीण। हाँ भाई, वाही है, ये तो रीति रिवाज है भाई, निभाने पड़े हैं। ठीक है, ये म्हारे लक्षण देख लेने तू। बेबे का फोन आया था मेरे धोरे कई दिन पहले, नैना का, तो वा न्यू कह थी, भाई अक्षय का फोन स्विच ऑफ आवे है, ना भाभी का मिलता, तो मेरी बात करवा दे। तो भाई मैं गया घर ने, ताला लाग रहा था, और मन्ने मिला था वो अक्षय। हाँ। हाँ। मन्ने उसने बताई, अक भाई नैना का फोन आया था, थारे बंदा में बात करने की कहवे थी। बोला, उसने के काम हो गया अर तेरे धोरे फोन करया? हाँ, मर गए थे, इस ढाळ की बात करे। भाई। अरे, के हो गया? चाचा का छोरा है, खून तो एक है हमारा। मेरे तो न्यू नहीं समझ में आंदी, ये जिनका भाण हो, वे आपके भाण की कदर क्यों ना करते? और जिनका भाण कोन दी ऊपर आले ने, उन तै पूछो भाण के चीज हो। भाई, मन्ने तो है ना, बतेरी कही उसते, पर वा बात है भाई, मेरे सिर पै आया भाई, उसका पैसा का घमंड हो रहा है। भाई प्रवीण, ऊपर आला ने माँ इस वजह तै बनाई, क्योंकि वो घर घर पहुँच कोन सके था। अर भाण एक माँ का ही रिश्ता निभावै है। जिस जगह अपन माँ की कमी महसूस हो ना, तो एक भाण ही माँ का स्वरूप हो भाई। भाई, तू कहवे तो सही है, पर उसने म्हारे आले ने कौन समझावै अक्षय ने, उसका तो किमे बड़ता है ना बुद्धि में, उसने तो बस रुपया ही रुपया दिखे है। अरे भाई, कई साल हो गए चाचा ने मरे ने, उस दिन के बाद है ना, आज तक म्हारे घर आके भी ना देख्या है। अरे वो के, उसकी बहू ने भी आके ना देख्या, भाभी ने। के है, के ना है, मेरी माँ बूढ़ी हो रही है, ले थोड़ा काम करवाया। भाई, बहू तो जद आओगी ना, जद भाई अक्षय खुद आओगा। या भी बात सही कहे है। ठीक सै भाई, अपने टाइम तो पहुंचा ये बेबे की कोथली। हाँ, बाट ना दिखाइए। मैं तन्ने फोन करूंगा, गैल चाल पड़िए। ठीक है भाई, जिसा टाइम होगा ना, मैं बता दूंगा तन्ने, बेरा मैं तो दिहाड़ी पै जाऊँ। अगर घर आऊंगा ना, तो भाई गैल जरूर चालूंगा। ठीक है भाई। ठीक है। ठीक है। ठीक है भाई, जा। अर किमे चीज की जरूरत पड़े तो बता दिए भाई। ठीक है भाई, धन्यवाद। अरे देख, एक यो है अर एक अक्षय है, कितना फर्क सै। काश मेरे भी एक भाण होती तो मैं भी कोथली दे के आता। भाई, ठीक है तू? ए नैना, आ गई? आ गई भाई। और ताई ठीक है? हाँ, ठीक सै बेबे, तू सुना अपनी। के बात भाई, आज तो तू ए काम लाग रहा, ताई अर कित गई? ए, के मना, ताई भीतर काम लाग रही थी, अर फिर वा एकली दुखी हो जा है, तो सोचा मैं डासरे तोड़ ल्याऊं, इतने फिर रोटी राटी बनाओगी वा। अच्छा भाई, कोई ना, काम कर लिया कर, ताई का भी हाथ सा बट जागा और तू भी थोड़ा माड़ा हो जागा काम करके ने। ए, मैं तो हूँ बतेरा ठीक सूं, मैं किते नहीं, और के मन्ने कत्ती घिसावगी बे। मैं न्यू कहा चाल घरां। ना भाई, पहले तो घर ने जाऊंगी, फिर आऊंगी थारे तै तो मिलण। ये फिर क्या हो गया, ओड़े भी चली जाइए, अरे यो भी तेरा ही घर है, चाल बेबे। कोई बात नहीं भाई, फिर आ जाऊंगी थोड़ी बहुत देर में। ठीक सै बेबे, मैं तो न्यू कहूँ तू आ जाइए। अर गर्मी हो रही है, जा तू आड़े मेरी गैल, मन्ने तो डासरे तोड़ के ले जाने हैं, जब रोटी पुआएंगे घर। थोड़े चोखे से ले जाइए, कदे सांझ ने फिर आवे। के घणी दूर ताण, आड़े ते तो है। कोई बात ना भाई। हाँ, चलो, बेबे तो आ गई, माँ ने बताऊंगा जाके। भाभी, नमस्ते, ठीक हो? नमस्ते, ठीक सां। म्हारे के हो तू? भाभी, होवा तो कुछ कोनी, मैं तन्ने पूछूं थी, यार, न्यू क्यूकर बोलो हो? किस तरां बोलण? सही ए तो बोलण लाग रही हूँ। और तू मुंह ठा कै आ गई, शर्म कोनी आई तन्नै? भाभी, शर्म क्या होती है, अपने तो घर में आई हूँ, दूसरे घर में थोड़ी ना गई हूँ। तेरो घर? तेरो घर यो थोड़ी ना है, तेरो घर वो सै जिन धोरै तू फोन करे है। भाभी, थम तो फोन ठाओ कोनी, ये हाल चाल पूछण ताई ताई धोरै तो फोन करूंगी। म्हानै फोन ठाण की के जरूरत है, जब तेरे अपने फोन ठाण लाग रे और उन तै तू बात करण लाग री। भाभी, न्यू क्यूकर कहवै है? थम भी तो मेरे अपने हो, वो हो के, अर वा तो मेरी ताई है। अच्छा, फिर ताई है तो ताई कै चली जावे, उरै के करण आई है? भाभी, ताई सब कुछ ना है, मेरे तो थम भी हो, मेरा भाई रहा। एक तो है ना, फालतू ना बोले, अर ये दिखावटी रिश्ते निभाण की कोई जरूरत ना है। ठीक है भाभी, इब न्यू बता दो, मेरा भाई कित है? भीतर नै सै, जा मिल ले। ठीक। और चा बणा लिए सारां की, कदे बैठ जा उड़ै। आडी आडी देखती जा सै, जोर पड़ता हो। भाई, ठीक है भाई। ठीक सूं, तू कद आगी? भाई, इबे आई थी थोड़ी देर पहले। बैठ जा। बताया भी कोनी फोन फान करके। भाई, फोन तो करूँ, ठाओ जब बताऊँ ना कि मैं भी आऊँ। ए, तो कम से कम आण तै पहले तो बता दे। बैठ जा। घर ना हो ना हो, फिर कित जा रहे हो? भाई, फोन ठा के तो तू निहाल करे कोनी, अर अपना ही घर है, किसे टाइम भी आऊँ। देख बेबे, साफ सी बात सै, बुरा लागे तन्नै सौ बार। अपना यो पहला था, जब तक तू ब्याही कोनी थी, ब्याह बाद तेरा घर वो है। ना भाई, न्यू क्यूकर बोले है? भाभी भी आते ही न्यू चिड़ी चिड़ी सी बोले थी, और तू भी या बात कहवे है। तो तू बिना बताए एकदम आवैगी तो चिढ़ेंगे। बिन बताई ना भाई, अब तेरा फोन चेक करके देख, मैंने कितने फोन कर रखे हैं। कौन से तन्नै उसमें मैसेज छोड़ रखे भाई, मैं आऊँ सूं, करे होंगे फोन तन्नै किमे काम खातर। भाई, जिसा फोन ठाया, उसे मैसेज के रिप्लाई आवेंगे। कोई ना, ठीक सै, तू आगी होगी। चाय पाणी बणावै थी भाभी? भाई, चाय तो मैंने बणा राखी है, कहवे तो ले आऊं। ना, मन्नै कोनी पीणी, पी ले तू, आई होगी, दुखी होगी। जा, लेट रहा, तन्नै नींद और खराब कर दी। ओहो, घाम का किसा चौंधा लग गया सै। माँ। हाँ बेटा। के काम लाग रही है तू? अरे भाई, थोड़ी खिचड़ी बणाई सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था, आज वा बेबे आ रही है नैना। नैना आ रही सै? हाँ। अच्छा रे, फिर बेटा घर कानी बुला लेंदा। माँ, मन्नै कही थी बेबे तै, फिर वा न्यू बोली, एक बार अक्षय कान जा आऊँ भाई, फिर आऊंगी। या तो सही भाई, मोह माया तो होया ही करे सै अपणा में, हैं? न्यू है, 6-7 महीने में आई है वा, उसका भी चाव था, और फिर सगा भाई तो वो ही है उसका। ठीक सै बेटा, घर कान ले आंदा, मन्नै भी कई दिन हो गए मिली, 6-7 महीने हो गए देखी छोरी। माँ, कहवे तो सही है तू, 6-7 महीने में आई है वा, ठीक, आवेगी वा शाम नै, कही थी मन्नै उसतै। अर माँ, किमे बढ़िया ही चीज बणा लिए खाण की, जो उसनै पसंद हो। ए बेटा, मन्नै बेरा सै, उसका बालकपण तै वा सेई बहुत पसंद थी, माँ हाथ तोड़्या करदी, कदे जवे सेई ये खाया करदी वा, बूरा गेर की, बणा दूंगी मैं। हाँ, ठीक सै माँ। अर एक बात और, दो सूट और ले आइए बेबे के बढ़िया ही दुकान पर तै। हाँ। मैं आप दे आऊंगा रुपये, तू रुपये की टेंशन ना करिए। ठीक सै बेटा, सूट भी ल्या दूंगी और उसकी सेवा भी करूंगी। और बतलावांगे हम तो, कती माँ बेटी ही ढाल बतलाया करां दोनों ताई बेटी। हाँ, कहूँ था मैं उसतै, मखा बेबे डटती होगी, बोल्या भाई डटूंगी 2-3 दिन। बस तो 1-2 दिन आपां डाट ल्यांगे। हाँ, ठीक सै, देख लिए, मानै तो डाट लिए, उसका भी उड़ै भी तो काम ना चलता। भाई, बतलावांगे जिब बेरा पाटैगा भाई, उड़ै बटेऊ दुखी हो ज्या सै रोटियां बिना। हाँ। घर तो किस तै छूटै सै, पर ले ठीक सै, अपणी भाभी तै बतला आवैगी, पाछै आड़ै आ जाएगी, हैं? ना, ठीक सै माँ, मेरे तो इस समय बड़ी खुशी है, अक बेबे आ गई, ठीक है। सही बात। वाही बात है, सांझ नै आ जाएगी और घणी खुशी हो जाएगी अपणे घर में भी। अच्छा, तू न्यू बता, वा तो आ जाएगी, तू खिचड़ी खा लेगा कि दो रोटी सेकूं? ना माँ, खिचड़ी खा लूंगा, बड़ा दुखी होगी तू। ठीक सै, तो दूध गैल खिचड़ी खा लिए। ठीक सै माँ। ले, मैं थाली ठा ल्याऊं। ठा ले। वे बर्तन भी धो आइए, कदे बार बार कहणी पड़े तेरे ताई। कह कह के सारे काम करवाणे पड़े हैं। ब्याह दी थ्या दी। वो आ रही है, आराम की बढ़िया रे। जीण दूंगी इसनै, ना करण दूंगी इसनै ऐश उरै। बढ़िया काम करवा, थोड़ी करे। बेरा कोनी इसनै शर्म भी आवै कोनी आवै। धो दिए भाभी बर्तन और रोटी भी बना दी। तो बढ़िया बात है, धो दिए तो और सही तो है। भाभी, मैं एक बारी ताई कान्या जा आऊं। ले। के बात है? अर तू हांडण खातर आ रही है के? भाई, हांडण खातर के, अपने तो घर के हैं वो। और ताई ते मिलण भी ना जाऊं के, कितने महीने में आ जाएंगे अपना आप। फिर तू एक काम करे, उरे के करण आई है? तू ताई कानी चली जावे सीधी। कितनी अजवाण हो रही ताई आली, ताई कान आया हूँ। भाई, कुछ भी हो जाए, अपनी बड्डी माँ। करवाए रही है, इसते फालतू के करवावेगी या? गलियां में हांडेगी, फिर मन्ने कहेंगे, "अतरली बाड़ देख किस तरह हांडे जाए।" इसकी आदत का बेरा कोनी के? उरे रहंदी रहंदी आधा गाम तो मिलके नहीं निकल जा ने, इतने इसका कालजा ने शांति कोनी मिले। जाएगी, लेकिन पहले घर का सारा काम कर ले। भाई, काम तो मैंने सारा कर लिया। एक कपड़े पड़े हुए, कपड़े धो ले पहले, कपड़े धो के चली और जाइए। पहले बताऊं सूं, ए घर की और उस घर में कोई जिक्रा करया है, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इस देहली ने लांघण ताई तरसेगी, इतनी बता दी सै। भाभी, यो भी घर मेरा है और वो भी घर मेरा है, मैं क्यों उड़ाऊंगी अपने घर की बाहर किते? तो रहण दे। कोई ना मन्ने तेरे पे प्रवचन चाहिए, जा काम कर ले। ठीक है भाई। कितनी सूधी बनी। हाँ, जलेबी बरगी सूधी है ना। मेरे पे तो कहीं कोन जा, इसते कह दे ने, अपने घर चली जाएगी, बिना बात ना परेशान करन लाग रही अपने भी। इबे जा रही है ताई कानी, देखिए, सांझ ताई आपे झोला ठा के चली जाएगी। कहने की जरूरत यहीं पे तो वो कपड़े धो फिर जाएगी। जाओ तो गी ने। हाँ। फिर देख लियो, सांझ ताई आपे झोला ठा के निकल लेगी, कहने की जरूरत ए कोनी पड़े। क्यों हो रहा है ऐसा, क्यों आजकल? देख लियो, आप भी उरे हो और मैं भी उरे हूँ। ठीक सै, बढ़िया, पांडा छूट जा तो बढ़िया है। मेरा दिमाग खराब हो रहा है 3 दिन हो गए। ए, बाल्टी ने दे दे के ना मारे, फोड़ के जाओगी के? माँ। हाँ बेटा। बेबे कोनी आई के घर कानी? नहीं, इब तो ना आई सै भाई, मैं तो बाट देखण लाग रही सूं, मन्ने तो वो जलेबी बना के धर दी उसकी खातर। मन्ने भी न्यू छोटी कर रखी है माँ, बेबे आ रही है। आ ले, आज यार तो बोल ले यार, बतला ले यार भाई, वाए बात सै, रै मंडगी होगी आपकी भाभी गेली बातां में, होगी होगी मस्त। ताई। हे बेटी, आ गई, तेरा ही जिक्र कर रही थी बे। ताई, नमस्ते। नमस्ते बेटा। न्यू बता, तू ठीक ठाक सै ना? मैं तो ठीक हूँ ताई, तू ठीक है? हाँ, हम तो ठीक सां। तेरे सासरे में सारे ठीक ठाक है? ताई, सारे ठीक है। अच्छा, न्यू बता, कै एक दिन खातर आई सै? बस ताई, एक के दो दिन ती आई थी, और शायद आज सांझ ने जाना पड़ जा। अरे भाभी, अरे खांसी जुकाम होगी बेटी तेरे तो, घामड़ा में पानी पी लिया होगा। न्यू कहूँ थी, भाई भाभी तेरे ठीक बोले के तने? सही बोले ताई। अच्छा, चलो ठीक सै बेटी। माँ, तन्ने बेरा तो सारा सै, ये ठीक बोलना थे। फिर भी। ना ना भाई, इसी कोई बात ना, सही बोले। कोई ना बेटी, एक रात मेरे धोरे डट जा, बतलावांगी दोनों। ताई, रुक जाऊंगी, इसी के बात कर दी, एक रात के दो रात रुकूंगी। ठीक सै बेटी। अर देखे, मन्ने तेरे खातर दो सूट ल्या रखे सैं, सुथरे सुथरे, अर अपने सिमा लिए तू। ए ताई, इतना क्या खर्चा करने की जरूरत थी? हाँ बेटी, जीऊँ सूं इतना, एक दो सूट दे दूंगी तो के फर्क पड़े सै, याद तो करेगी मेरे ताई भी थी माँ वर्गी। ए ताई, नू ना कह्या कर, मेरी माँ है तू। या बात तो सही है बेटी, मी भर की बाट देखण लाग रही थी, तेरे भाई ने छुट्टी भी कर ली आज। यो तो आंदा ही कोना जमा कि एक दिन जाके मन्ने ले आवे और मैं मेरी ताई तै फिर जाऊं। ए बेबे, के बताऊं, टाइम सा ही ना लागता। इब तन्ने बेरा है, मैं दिहाड़ी दिहाड़ी पे जाऊं। इब रोज रोज छुट्टी करा तो घर का खर्चा भी कोन चालै। ना भाई, सही कहा, मैं तो मजाक अरे बेटी, आ भी जावां, फिर तन्ने बेरा सै, अक्षय का सुभाव इसा सै, खामखा के मैं आपस में भाई भाई बोलते अच्छे कोन लागे, अक नहीं? अरे इब तू आएगी ना, मन्ने तेरी खातर जवे बना रखे सैं, अर घी अर मीठा घाल के खुआऊंगी मेरी बेटी ने। ए ताई, एक तू है जिसने मेरा मतलब सारी चीजां का ध्यान रखे है कि इसने के पसंद है, के पसंद ना है। ए बेटी, तेरी माँ भी बहुत अच्छी लुगाई थी, मैं बड्डी थी, वा छोटी थी, इतना ध्यान रख्या करदी, जांदी जिब कदे किम्मे बना के खुआंदी, कदे किम्मे चार, मन्ने तो अक्कड़ मसल मसल भी नुहाण आ जाया करदी इतनी दूर तै भी। आज मेरी माँ ने जब तेरे के लिए इतना करा ताई, जब तो तू मेरा इतना ख्याल रखे ना, कौन किसकी ताई होवे जो अपने देवर के बालकां का ध्यान। दूसरे परिवार में थी वा, फिर भी मेरा इतना ध्यान रख्या करदी, अर गेड़ा मार जाया करदी, मैं उसके धोरे गेड़ा मार लेती, सारी दुख सुख की बतला लिया करते। अर बहुत मन था तेरी माँ का मेरे में। जब्बे तो ताई, मन्ने हमेशा तेरे तै माँ का ही दर्जा दिया है और हमेशा देती रहूंगी। लाडो, माँ अर ताई में कोई समझे तो किमे फर्क ना होंदा। चाची ताई तो माँ ही होया करे सै। अर फिर बेटी दया का भी फर्क हो सै। एक चाची ताई इसी हो दुष्टनी, हैं, बालक ने देख के रोवे। अर मन्ने तो बालक प्यारे बहुत लागे, खास कर लाग्या करे सै छोरी बेटी। जब ताई, मैं जब आड़े आते, मन्ने एक बारी नू होवे कि मेरी ताई ते मिल आऊं, मेरी ताई ते मिल आऊं। ठीक सै बेटी, तू आएगी ना, बस ये खूब बतलावांगे दोनों ताई बेटी। अर भाई, जा, छोरी खातर किमे तू भी ल्या दे, बिस्कुट बिस्कुट ल्या दे, मैं चाय कोई ना ताई, पी लूंगी मैं, के किते जाऊं याड़े। अरे भाई सुन, ताई का ध्यान रख्या कर, फोन ना लिया कर घणा। ये मैं किते कोना जाता। अर इब्बे तो ताई मेरा ध्यान राखे है, मैं ताई का के ध्यान राखूं था? फेर भी भाई, बेरा ना लागता, गेले ही रहा कर, ध्यान रखे, टाइम पर रोटी राटी भी दे दिया कर। ये तू म्हारी छोड़, तू सुथरी ढाल रहती होगी तेरे सासरे में। मैं तो सही हूँ भाई, बस मैं तो थारी टेंशन रही रहे, कसी मैं जाऊँ, कसी ताई ते मिलूँ, मेरे भाई ते मिलूँ, अक्षर ते मिलूँ। बेटी, यो तो आज भी कदे कदे बचपना बरतण लाग जा सै, जणु छोटा बालक सै, न्यू कहेगा, "तू खुआ माँ रोटी आज।" अच्छा रे, माँ ने तू खुआया कर। ना, ना, माँ के हाथ की के बेरा कै नसीब होवे, आगे के बेरा कौन कली आ रही है तेरी भाभी। ए भाई, न्यू ना कहे, मन्ने रोणा आ जाएगा, मेरी माँ ही तो है या। ना बेटी, क्यों आ जाएगा रोणा? और फिर एक बात बता, मैं तो न्यू कहूँ, आगे के बेरा कौन आगे कली आ रही तेरी भाभी, के बेरा माँ धोरे बैठण देवे कि ना बैठण देवे। ना भाई, सही आवेगी। अर ताई रही ढूंढ देगी कोई बढ़िया ही, इसी के बात करे तू। बेबे, बस न्यू सोचां सां, कोई बढ़िया सी बहू आ जा, समझदार सी, मेरी सेवा कर दे, अर बेबे इसका दो जूत मारे। देख ले माँ की, बावली बावली बात करे है। माँ, तन्ने ना मारे कदे जूत, उसने मारण देगी तू? तेरो घर, तेरो घर यो थोड़ी ना है, तेरो घर वो सै जिन धोरै तू फोन करे है। बेटा, मेरा मतलब सै तेरे कान आठण आली आ जा, फिर तू सांझ नै थोड़ा टेम तै घर नै आ जाएगा वो वहां पास। अरे इब तो तू एक एक डेढ़ डेढ़ घंटे बतलाई जा दोस्तां गेली आंदी नी। अच्छा ताई, छोरे मान जा तू, ताई नै इतना तंग ना करया कर। ए, ठीक सै, मैं तो किमे तंग ना करता, तम दोनों बतलाओ और मैं तेरी खातर ठंडा ले आऊं। कौन सा लेना है, न्यू बता दे। कोई सा भी ले आइए। फ्रूटी ले आऊं? ठीक सै फिर। और नमकीन नहीं ले आऊंगा। ए रे, ठंडा भी ना ल्या, के नमकीन की बात कर, पागल है यो भी जमा ए। सारी चीज ले आओगा, यो न्यू ए करे सै। बेरा है ताई, मेरा कर लूं मैं भी हंसी मजाक मेरा भाई के। हाय बेटी, माड़ी माड़ी हो रही सै। सासरे में सासू दुखी तो ना करे सै? ना, सासू ससुर तो कुछ ना कहते ताई। चोखा बेटी, बस तू भी अपना सेवा करिए उनकी, हैं? तैं भी कदे गलती में ना आइए, भाज भाज करिए काम। काम का प्यारा हो सै, चाम का प्यारा ना हो सै। ए ताई, तन्ने के मेरे तै माड़ी शिक्षा दे रखी है? तन्ने मेरे तै अच्छी शिक्षा दे रखी है। आजा, चल, तन्ने पहले वो जवे खुआ दूं, वो तो के रखूं आवेगा। चल ताई। न कर माँ से। लेट जाए उनका। के कहते भाई? बैठ जा। कहते तो होंगे पक्का किमे न किमे, उड़ गई है तो। ना भाई, के कहते हो, बस राजी खुशी पूछी थी। तुमने मेरी पूछ ली, पूछ ली। तू सारी बात छोड़, नू बता मन्ने। तू नू तो आया कोनी करे कदे, किमे काम हो तो ब्याह करे। भाई, काम में आई थी। तो तन्ने किमे जिक्रा भी ना करया? भाई, के जिक्रा करती? तम सीधे मुंह बोले कोनी, मैं तो तो बेरा है ना मन्ने, किमे न किमे गरज में आई हो, तो मन्ने बेरा पहले का। गरज में तो के था भाई, तेरा फर्ज बना है। क्या का? याद दुआना है। क्या का फर्ज है? के याद दुआ? भाई, सामान लाग रहा है। आज कोथली करते हैं, सामान लाग रहा है। देखा। रवीना, रवीना। हाँ। के हो गया? देख ले, अपना शक सही निकला। शक सही निकला? कोथली का टाइम आ रहा है। सामान तो रानी हो ले, के सिर पे बैठूं? सामान लाग रहा है, कोथली का टाइम हो रहा है। वे बात पाई आखिरी में। क्या की कोथली? भाई, इसका ठेका ठा लिया गया है। ब्याह दी, ठ्या दी, अपने सासरे भेज दी। इब पूरी जिंदगी ठेका ठा लिया के तेरा? ब्याह दी, ठ्या दी, कोथली का तो थारा ही फर्ज बना भाभी। के लिख राखी म्हारे? भाई, आज माँ अर बाबू जे जिंदा होते ने, इब ती मेरी कोथली पहुंच जाती, हमने नू ना आणा पड़े। ये ज्ञान तो देना है, माँ बाप जिंदा होते तो ना आणा पड़ता, फिर क्यों आओ है? बता, तेरे खातर कमाऊंगी मैं। ये जब देखा है 6 महीने कदे कोथली आ गई, कदे किमे आ गया, कदे किमे आ गया, कदे ऊं बैठ जा तू आगे। फिर आगे सकरात आ जाएगी। भाभी, एक साल हो गया, पिछले साल ना दी तमने कोथली, जब मैं शर्मा के आई इस बार। एक तो है ना फालतू ना बोले, हजार बार कह लिया तेरे ते। भाभी, तेरी भी तो कोथली आती हो। तन्ने मेरे घर का ताई के मतलब, चाहे कोथली दे, चाहे ना दे, चाहे मैं लूं और चाहे ना लूं। या उनका जाके कोन खड़ी होती, जैसा तू आ गई। भाभी की तो भी इनका ही आ जावे, मेरी यार तो आती ही। तो वाए तो, तू लायक तो कोनी सी है, तेरी नीत खराब है बस। तन्ने घर के केड़ा अच्छे लागे हैं, तन्ने तो बाहर वाले लागे हैं। जब ये उठ जा ना, देश बिना सामान लेके जा। भाई भाभी की इज्जत करे है के, जो तेरी कोथली देवांगे हमें, हैं? ठीक है भाभी, मैं तो ये चली जाऊँ। मैंने कोथली जा, एक बार की सौ बार जा। और इस घर में तो तेरी कोथली कद्दे कोन जावे। ईब के पिछले साल के अगले साल भी कोनी आवे। उम्मीद है छोड़ दे कि हम तेरा किमी करांगे। और बार बार जो तू मुंह ठा ठा के आओ है ना, आगे ताण की कोई जरूरत ना है। कदे कदा हुआ होया कर, आ जावे। और वो भी हम फोन करां तो। और 24 घंटे फोन ना खुड़काया कर, तेरे खातर हम ठाली कोनी बैठे। खुड़काए तो को सो, तुम ठा लो। आड़े सुनाओ ना ठीक सै। इब उरे खड़ी रहेगी कि जाओगी? कित ना जाए, आड़े छाती फूकेगी। अपना ठा के बैग और हो ले। शर्म हो तो चली ना जा। बेशर्मां की ढाल, अपनी बेइज्जती करवाए बिना तो निकल्या कोन जा। तू क्या जोगी कोन्या, मैंने भेजे ने। आ जाएगी के काढूं तन्ने हाथ पकड़ के? या नू को निकले, इसके धक्के मार के काढने पड़ेंगे। कर ले जो करना कर। तो तेरे ते एक बार कह दी, तू निकल ले उरा से, हैं? तेरे समझ में कोनी आवै के? भाभी, मैं तो आप पे चली। पकड़ यो बैग और आ ना जाइए कदे भी। सरक ले, मुंह कानी ना देखे मेरे। जमा ए बेशरमाई उतार राखी सै। अरे गेट दे बंद, ये लड़की फेर आ जाएगी। और इब कान दे इसने, भीतर ही कोनी बड़न दूं। अरे गोपाल, के तू बरोली गैल खेलण लाग रहा है? अरे खेलूं कोनी भाई, पाणी घाल रह्या, थोड़ा इन्ना उन्ना हो रहा था, सेट कर दिया। ठीक है। पाणी पी लेंगे यार पक्षी। बढ़िया यार, उनने भी गर्मी में पाणी चाहिए, आपां तो पी ल्यां हां, उनने कुण पिलावे? कित जा के आया? कित ना, आड़े गया था दुकान ते ही बस। के लेके आया? किमे ना किमे, हिसाब सा करके आया था दुकान पे। मोटे पैसे आ रहे हैं। हाँ भाई, म्हारे धोरे तो मोटे आ रहे हैं, तू रह गया बाकी। और? बस बढ़िया भाई। कोथली तो दे आया था भाई मैं बेबे की, तन्ने फोन ही करना भूल गया, और भूल के गया, करया था, ठाया कोन तन्ने। भाई तन्ने बेरा, मैं तन्ने बताऊं था रे, मेरा के काम सै, घर ना होऊंगा, मैं जा रहा हूँ। और बता। और सब बढ़िया भाई। और बेबे ठीक थी? हाँ, बेबे ठीक थी यार, फुटणी भाणजे की थोड़ी तबीयत खराब हो रही। फिर मैं कहूँ के तो पीजीआई में दिखा लिए, हॉस्पिटल में लेके चले जा, इसा ए मौसम हो रहा है, तन्ने बेरा है। फिर तू दिखा आता के जा रहा था ते? बेरा है यार, मैं तो गेल्यां जाऊँ तो इतना जोर कोनी। अरे तो गेल्यां जाऊँ तो मेरा मन इसा है, मैं नू कह मेरे डटूं कर लिया, बेबे तू रहने दे, मेरे भेज दे। तो भाई मैं तो आ ए गया वापस। अरे फिर मन्ने तेरे ते नू कही थी किमे जरूरत पड़े तो इसी माड़ी बोदी यार हम भी करांगे, बता देता। कोई ना भाई, इतना तो होता रहे। भगवान इसे भाई भाभी किसे ने ना देवे। अरे देखिए, या तो मन्ने म्हारी नैना लागे, लागी के, या तो म्हारी नैना ही है। नैना ही। भाई। तू कड़े चाल पड़ी? भाई, अपने सासरे जाऊं। आए, तू न्यू कह थी, मैं 2-3 दिन डटूंगी, तू तो सांझ ने उल्टी चाल पड़ी। भाई, कोई डटण देगा, जब भी डटूंगी ना, न्यू क्यूकर डटूं? बेबे, न्यू क्यूकर बोल रहा है, के बात होगी? भाई, कोई भी कोनी मेरा। आए बावली, इसी बात क्यों करे है? हैं? क्यां तै कोन्या तेरा? माँ धोरे गई थी तू? भाई, के मुंह लेके जाती मैं ताई धोरे? जब मेरे भाई और मेरी भाभी मेरे ना होए, तो और कौन होवेगा? आए, इसका मतलब तू हमने अपने समझती है कोन्या? ना भाई, तुम भी मेरे अपने हो। फिर? फिर भी भाई, समझा कर। भाई, नू कर, म्हारा बात करने का टाइम कोनी, बेबे ने घर ने ले चल। चाल बेबे घर ने, ठीक है? और तू माँ ने सारी बताइए बात जो हुई है। चल बेबे। ठीक है भाई। ताई, मैं घर तै काढ दी मेरे भाई भाभी ने। हाय, सत्यानाशी, भाणां ने भी कोई घर तै काढ्या करे। और डूब तो तेरा भाई गया, भाभी तो ले बेराणी जाई सै, उसने तो शर्म आणी थी भाई ने तो। वो भी के बोल्या? भाई तो कुछ ना बोल्या, जो बोल्या भाभी ने बोल्या, और भाई तो उसे की मेर में। बता, सत्यानाशी, इसे इसे भाई हो जा सै। और फिर उस तेरी भाभी ने न्यू शर्म ना आई, अक उसका पीहर आले उसने ना बड़न देंगे, जिब के बनेगी? ताई यार, मैंने तो कुछ भी ना कही, मैंने तो बस कोथली कही थी। मैं कहा, भाई, पिछली बार भी मेरी कोथली ना गई थी, मन्ने शर्म आवे इबकी बारी मेरी कोथली पहुंचा दे। और उनने इसे बात में धक्के मार के काढ दी ताई, धक्के मार के। तू रोवे ना बेटी, बात या सै, अक दो दाणे खाण ने हो गए, हैं, और ज्यां तै बड़ी बड़ी बात करण लग गया, हैं? कल तई भूखे मरया करदे, जिब उसने कुणबा परिवार की भी जरूरत थी, रिश्तेदारां की भी थी, और आज एक भाण ने भी भूल गया। अरे ताई, मैं जब की आई ना, जब की काम लाग रही हूँ। बेबे, बिना माँ की बेटियां की या ही खराब माटी करें सैं, चंडाली बहुआं हो सब, हैं? और एक दिन, दो दिन, चार दिन डटे, अपनी ननद के गैल सुख दुख की सौ बतलावे, हैं? माँ की तरह उसने रहना चाहिए। और वा तो कंखाली घणी खराब सै। तू रो ना, मैं मेरी बेटी ने कोथली दे के ने भेजूंगी, ठीक सै? और जब तू न्यू कहंदी हो अक जाया पाछा भाई ने लेके मेरी कोथली भेज दिए, तो बेटा तू कोथली दे आइए। माँ, या भी कहण की बात सै के? मैं तो तेरे तै पहला ही कहूँ था। ताई, आज मेरी माँ जिंदा होती ना, घणी खुश होती न्यू देख के कि मेरी ताई भी मेरी माँ बराबर है। बेटी, न्यू कहा करें अक माँ के बाप अर माँ के सदा बैठे रहा करें। फेर बेबे वा बण घणी बखत तै चली गई, हैं? बेटी ए रोया करे माँ नै। अर माँ, जो चाची बैठी होती, तो आज बेबे नै आड़ै तो पड़ाओ। हाँ रे, फेर तो यो है भाज भाज के सब किम करे रे, सीधे कोथली भी दे रे, सारे काम करे रे, हैं? न्यू कहा करे ना, बोले बाप तो लखपति भी के माना, अर भाई लखपति भी के माना, अर माँ भटियारी भी अच्छी। माँ तो भटियारी होगी ना, तो भी अपणा बेटा बेटी का पेट भरेगी। बेटी, तन्नै जम्मा भी रोण की जरूरत ना सै। अर देख बेटा, जाके ना, अर वो घेवर घ्यावर ल्याके ना, अर एक तो बेबे नै छोड़ आइए तू, अर कोथली भी दे आइए, अर सारयां की मान करके इसके सासू ससुरिया की, हैं बेटा, 5-4 हजार का दे ना, तो 10-20 हजार का भगवान आपां ए दे दिया करे छोरियां का करम का, हैं? ठीक है माँ, मैं ले आऊँ बाजार में तै सामान है। भगवान ने मेरा यो भाई क्यों ना बनाया? ए बावली, किसी बात करे? भी तेरा ए भाई सै। बता, इसका मतलब तू तो हमने कती अपने मान ना रही। ना भाई, अपने मान जी ने जब तो याड़ा आई तेरे गेले, ना आती ना मैं। अर बेटा, वा भूंडे थोबड़े की मन्नै मिलण दे, तासड़ा से थोबड़े की, उसनै अच्छी बताऊंगी मैं। निर्भाग, सच्ची कही सै, आड़े पहचान होया करे, घटिया घर का बालक न्यूए पहचानया करे सै, हैं? अरे छोरी नै दिए का भी कोई टोटा होया करे सै के? वो भी भाण बेटी नै दे दिया करे, गाम गुआंढ की मिल जाए तो भी 100-50। अर या देख। माँ, अपणा अच्छा टेम दुनिया नै बतावै है अक आपां के हां, अर अपणा बुरा टेम आपां नै बतावै है अक या दुनिया के है। हाँ बेटी, रोटी राटी भी खुआई सै अक ना चिंडाली नै? ताई, जब कर्मां में इतने धक्के खाणे लिख राखे हो ना, तो कड़े रोटी नसीब होवे। ठीक सै, तू इब रोणा धोणा बंद कर, अर चल भीतर रोटी खा ले, अर खा के रोटी, अर तेरे भाई के गेली जाके तेरे सूट भी ले आइए, घेवर घ्यावर ले आइए, अर तेरी कोथली ले आइए, भाई छोड़ आगा तन्नै। ठीक सै, चल। ठीक है। अर ताई। सुनी, आज के बाद है ना, सीधी माँ धोरै होगी, अर खबरदार है ताई कही है तै, माँ ए कहवैगी, अर मैं हूँ आज तै तेरा भाई। ठीक है भाई। हाँ, उरै आया कर बेटी, जिब भी तेरा जी करे, आड़ै आया कर, बटेऊ नै भी लिया कर। मैं तो आप आऊंगे शर्माते। ठीक है माँ।